खड्गिनी शूलिनी घोरा गदिनी चक्रिणी तथा शङ्किणी चापिणी बाणभुषुण्डी परिघायुधा हृदयाय नमः। ॐ शूलेन पाहि नो देवि पाहि खड्गेन चाम्बिके घण्टास्वनेन नः पाहि चापज्जानिस्वनेन च शिरसे स्वाहा। ॐ प्राच्यां रक्ष प्रतीच्यां च चण्डिके रक्ष दक्षिणे ब्राह्मणेनात्मशूलस्य उत्तरस्यां ततेश्वरी शिखायै वषट्। ॐ सौम्यानि यानि रूपाणि त्रैलोक्ये विचरन्ति ते यानि चात्यर्थघोराणि तैरक्षास्मां सता भुवं कवचाय हुम्। ॐ खड्गशूलगदादीनि यानि चास्त्राणि तेऽम्बिके करपल्लवसङ्गीनि तैरस्मान् रक्ष सर्वतः नेत्रत्रयाय वौषट्। ॐ सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्तिसमन्विते भयेभ्यस्त्राहि नो देवी दुर्गे देवि नमोऽस्तु ते। अस्त्राय पट् भूर्भुवत्स्वरोमिति दिग्विमोकः ध्यानं विद्युद्दामसमप्रभां मृगपतिस्कन्धस्थितां भीषणां कन्याभिः करवालकेटविलसद्दस्ताभिरासेवितां हस्तैश्चक्रगदासिकेटिविशिखांश्चापं गुणं तर्जनीं बिभ्राणामनलात्मिकां शशिधरां दुर्गां त्रिनेत्रां भजे। लं पृथिव्यात्मने गन्धं कल्पयामि, हम आकाशात्मने पुष्पं कल्पयामि, यं वायव्यात्मने धूपं कल्पयामि, रं अग्न्यात्मने दीपं कल्पयामि, वं अमृतात्मने अमृतं कल्पयामि, संसर्वात्मने समस्तोपचारान् समर्पयामि। अं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। आं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। इं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। ईं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। ऋं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। ऋं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। लुं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। लुं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। ऐं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। ऐं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। औं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। अं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। अह ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। खं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। खं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। घं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। घं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। ञं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। चं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। छं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। झं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। झं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। ञं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। टं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। ठं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। ढं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। ढं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। नं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। तं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। तं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। धं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। धं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। नं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। फं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। फं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। भं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। भं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। मं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। यं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। रं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। लं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। वं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। शं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। शं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। सं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। हं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। लं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। लं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। हं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। सं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। शं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। शं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। वं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। लं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। रं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। यं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। मं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। भं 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 ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। नं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। धं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। धं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। तं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। थं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। नं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। धं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। ढं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे।
टम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे टम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे ञम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे झम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे झम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे छम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे छम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे ञम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे घम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे घम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे खम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे खम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे अह ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे औं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे लूं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे लुं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे रूं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे रुं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे ईं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे इं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे आं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे आं इं ईं ॐ रुं रुं लुं लुं ऐं ॐ औं अः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे खं खं गं गण्यं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे चं छं जं जन्यं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे टं ठं डं डण्डं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे तं थं दं दन्नं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे पं फं बं बं मं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे यं रं लं वं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे शं शं सं हं लं क्षं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे ऐं हृदयाय नमः ह्रीं शिरसे स्वाहा क्लीं शिखायै वषट् चामुण्डायै कवचाय हुं विच्चे नेत्रत्रयाय वौषट् ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे अस्त्राय पट् भूर्भुवत्स्वरोमिति दिग्विमोकः ध्यानं खड्गं चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डीं शिरः शङ्खं सन्ददतीं करैस्त्रिनयनां सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्त्वौ स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कैटभम् अक्षस्रक्कपरशुं गदेषु कुलिशं पद्मं धनुः कुण्डिकां दण्डं शक्तिमचिं च चर्मजलजं घण्टां सुराभाजनं शूलं पाशसुदर्शने च ददतीं हस्तैः प्रसन्नाननां सेवे सैरिपमर्दिनीमिह महालक्ष्मीं सरोजस्थिताम् घण्टाशूलहलानि शङ्खमुसले चक्रं धनुस्सायकं हस्ताब्जैर्ददतीं घनान्तविलसच्चीतां शुतुल्यप्रभां गौरीदेहसमुद्भवां त्रिजगतामाधारभूतां महा पूर्वामत्र सरस्वतीमनुभजे शुम्भादिदैत्यार्दिनीं लं पृथिव्यात्मने गन्धं कल्पयामि हम् आकाशात्मने पुष्पं कल्पयामि यं वायव्यात्मने धूपं कल्पयामि रम् अग्न्यात्मने दीपं कल्पयामि वम् अमृतात्मने अमृतं कल्पयामि संसर्वात्मने समस्तोपचारान् समर्पयामि।